सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो आप मन समझ गे होहा कि हमन अभी आए हन मंदिर। अउ देखो कौन कौन आए हन, मैं, नानू, नीतू अउ मोर बहिनी हे, तेनो हर हे, ओकर सहेली मन भी हे। ए देखो, लइका मन के लइका संगी, बड़े मन के बड़े संगी अउ डोकरी दाई मन के डोकरी दाई संगी। मतलब सब अपन अपन जहुरिया ला खोजिए लेथे संगवारी हो। तो मैं ह नारियल पकड़े हव, नीतू ह पानी पकड़े हे अउ नानू ह आरती के थाली पकड़े हे। मतलब सबे झन ला कुछु न कुछु मिले हे। अउ जेन गुल्ली हे मोर बहिनी, प्रिया नाम हे ओखर, मतलब ओ ह पकड़े हे छाता, ओही धर के लाए हे भैया। हम नहीं कहे हन छाता लाए बर, पानी वानी तो ऐसे भी गिरत नहीं हे। तो मंदिर के बाहर म पानी रखा रहिसे, पानी ल छींच के हमन मंदिर म प्रवेश करत हन। अउ मंदिर ह खाली हे अउ बहुत ही सुंदर बने हे मंदिर ह। मैं कोई भी मंदिर म जाथव संगवारी हो, मंदिर के सुंदरता ल ही मैं देखत रहि जाथव। मोला बहुत ही अच्छा लगथे मंदिर म आके, एक सुकून मिलथे। अउ तालाब के पास म बने हुए हे मंदिर ह। अउ ये मंदिर नया बने हे कहिथे, मतलब जेन बनवाए हे ना मंदिर ला, ओला सपना आए रहिस हे मंदिर बनवाए बर। तो उमन ह अपन खेत ला बेच के ए मंदिर ला बनवाए हे, अइसे कहिके सुने हव संगवारी हो। तो भगवान उखर मनोकामना पूरा करे। तो अभी हमन ह पूजा करे बर शुरू करत हन। हमन ला बहुत अच्छा पूजा करे ला, मतलब एकदम आराम से पूजा करे ला मिलिस हे। कई जगह बहुत ज़्यादा भीड़ रहिथे ना, वैसना भीड़ नहीं मिलिस हे। तो अच्छा से हो गिस हे फिर पूजा ह। तो तीनों कोई एक साथ मिल के पूजा करत हन। अउ सोचे रहन कि आज के दिन कम से कम अपन घर पहुँच जबो, अइसे करके, लेकिन नहीं पहुँच पाए हन। तो यहीं हमन ह पूजा, मतलब उपास रखे हन। तो हमन ह जैसे कि कल के निकले हन घर से, एक दिन पहली, मतलब संडे को ही टाइम मिलिस हे सब कोई ला। ओखर वजह से कई झन संगवारी मन के कमेंट रहिस हे कि संडे को आए रहे हे, ओखर वजह से अच्छा से दर्शन नहीं होइस हे दीदी, ऐसे करके। तो हाँ, संडे के वजह से ही दर्शन नहीं होइस हे अच्छा से, मतलब भीड़ भाड़ म। लेकिन वही दिन टाइम मिलिस हे तो वही दिन ही हमन आए हन। अउ ठीक भी हे, भीड़ भाड़ वही सब, भीड़ भाड़ रहिथे तब तो अउ ज़्यादा अच्छा लगथे, है ना? कि हाँ, इतना भीड़ रहिस हे ओ जगह म, वैसे खाली खाली में जाबे तब भी से उतना अच्छा नहीं लागे। तो ठीक है, जैसे भी रहिस हे, अच्छा लगिस हे। तो फिर संडे को निकले रहे हन अउ रात को फिर रुकवास हो गिस हे हमन ला। तो रात रुके हन अउ फिर सुबह टाइम नहा के फिर आए हन पूजा करे। अउ आज दिन भर फिर इहें लग जाही संगवारी हो घर, हमन शाम को ही पहुँच पाबो, काबर कि यहाँ हमर एक दू ठो काम हे, वो सब ला निपटाना हे। ओखर बाद ही तो सब काम के निपटात ले बज गे रहिस हे हमन ला 4। अउ 4 बजे ही फिर हमन ह रायपुर से घर के लिए निकले हन, तो 3 घंटा म फिर पहुँच गए रहन संगवारी हो। तो अभी इत्मीनान से, आराम से, मतलब कहे के मतलब एकदम आराम से हमला पूजा करे ल मिल गिस हे, कोई जल्दीबाजी नहीं रहिस हे त, अउ आराम से पूजा करबे तो अच्छा लगथे। तो जेन भी मोर मनोकामना रहिस हे, मैं नंदी महाराज के कान में बोल दिए हव। अउ एती बर अपन मनोकामना ला हमन मांगे हन संगवारी हो, अउ आप मन भी मांग लो भोले बाबा से, भोले बाबा सबके मनोकामना पूरा करथे। तो अभी नंदी महाराज ला नहवाबो, पूजा उजा करबो, अउ फिर एती बर सबके म तिलक लगाथे नानू ह, अउ महू लगवा लियो, सिंदूर भी लगवा लियो, अउ अच्छे से मोला तिलक लगाना ना बहुत अच्छा लगथे संगवारी हो। मैं तो बहुत बड़े बड़े भी तिलक लगाथों, मोला अच्छा लगथे। फिर भगवान के भजन चलत रहिस हे, ताली बजा बजा के मैं ह भजन गाए हव साथ ही साथ। अउ एती बर ले ली मैं ह प्रसाद, सबे कोई ला महाराज ह प्रसाद देवत हे अउ पाँव परे ल करत हन, तो मैं पाँव नहीं परवावं अइसे कहत हे, तो कोकरो से पैर नहीं छुआइस हे। ओखर बाद फिर अब हमन ह घर की तरफ जात हन संगवारी हो। अउ ये मेरा तालाब के पास में हे मंदिर ह, ये मेर के नज़ारा बहुत अच्छा लगत हे। तो फिर चला चलथन अब घर, घर जाके मिलबो आप मन से, है ना। तो अभी मैं दिखात हव अपन बहिनी ला, ये देखो। सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी हमन पूजा करके आ चुके हन अउ आके सबके आशीर्वाद भी ले लिए हन। अउ चलो दिखात हव सब का का करत हे। मैया रोटी बेल बेल के देत जात हे। अब एला भी अचार के सुरता आथे खाए के बाद। तो कले भात बन गए हे, अउ कले भात खात हे, लइका मन रोटी भी बनात हे, रोटी सब्जी खात हे। एती नानू प्रसाद बांटत हे, प्रसाद लेके आए काकी, ओती रोटी बनात हे किचन में। मैं किचन कति अभी नहीं जात हूँ, सब बैठे बैठे हे दुआरी में। अब आप मन से मैं थोड़ा देरी में मिलहूँ। तो संगवारी हो, अभी 12 बज के 52 मिनट हो हे। मैं नहा खा के आ चुके हूँ, कंघी करे बर फोरियाए हूँ, अभी कंघी नहीं करे हूँ, थोड़ा देर के बाद कंघी करहूँ संगवारी हो। तो अभी आप मन जेन वीडियो देखे हो, सोमवार के दिन के वीडियो हे संगवारी हो, और वीडियो ह पूरा नहीं बने हे, कम से कम 10 मिनट के वीडियो भेजथन, तो वीडियो ल कंप्लीट करे बर मैं आज वीडियो बनात हूँ। और आज दिन हरे शुक्रवार। तो अब मैं बात करहूँ कमेंट के बारे में, काबर कि मैं कमेंट मन के बहुत सारा रिप्लाई नहीं करे हूँ, तो मैं सोचत हूँ कि ये वीडियो में मैं ह कमेंट के रिप्लाई ला कर देत हूँ, है ना। तो एक कमेंट रहिस संगवारी हो कि दीदी आप मन, सॉरी, हिंदी में रहिस हे, दीदी आप लोग कहीं भी घूमने जाते हो तो ज़्यादा ही मतलब मेकअप कर लेते हो, तो ये सब बहुत अजीब और बचकाना लगता है। एक अवधा टाइप का, तो बाकी आपकी मर्जी, ऐसे लिखाए रहिस हे। तो बहिनी, सबसे पहली तो मैं बतात हूँ कि ये कमेंट ला पढ़ के मोला बचकाना टाइप के लगिस हे, है ना। अउ बाकी आपकी मर्जी, जैसना आप मन सोचे हो वैसना आप मन बोले हा, अउ जेन मैं सोचत हूँ वो मैं बोलत हूँ, है ना। तो मोला कोई एकदम ज़्यादा नहीं लगिस हे। सब ला पता है कि मैं ह एक तो बहुत कम तैयार हों, और जब तैयार होथों तो मैं अच्छे से ही तैयार होथों, और नहीं हों तो फिर एकदम सिंपल ही रहिथों, है ना। और जेन कलर के मैं साड़ी पहने रहे हूँ, वो कलर तो मंदिर मन में पहन के जाए बर बहुत ही अच्छा होथे। लाल कलर, कत्था कलर और पीला कलर, ए कलर के साड़ी मन ह बहुत सुंदर होथे। तो मैं बस वही पहने रहे हूँ। अउ मेकअप म क्रीम पाउडर, लिपस्टिक अउ शायद आईलाइनर लगाए रहे हूँ का, अउ ओखर अलावा अउ कुछ भी चीज़ नहीं लगाए मैं ह, है ना। मोला एतके कन ही मेकअप करना अच्छा लगथे। बाकी तो दूसरा कमेंट हे तारीफ के, तो संगवारी हो, आप मन के बहुत बहुत धन्यवाद। बहुत झन तारीफ करिस हे संगवारी मन, दीदी आज तैं बहुत सुंदर दिखत हस कहिके, तो बहुत बहुत धन्यवाद मोर तारीफ करे बर। और तीसरा कमेंट हे, मोबाइल रहतिस ना तो मस्त देख देख के सब कमेंट के बारे में बताते, लेकिन अभी मोर पास एक्स्ट्रा मोबाइल नहीं है जेकर से मैं कमेंट देख के मैं एक एक ठो मैं बात कर पाऊँ। तो बस जेन जेन अभी मोला फिलहाल याद है ओकरे बारे में बात करत हूँ संगवारी हो। जेन भुलात हूँ एक, का बचकाना वाले बात करे हूँ और एक बात करे हूँ तारीफ के। हाँ, आप मन के बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो तारीफ करे बर। और तीसरा, हाँ, तीसरा के दीदी आए से पहली बता के आए रहिते, हमन मिले ला आतेन, हमर घर पास म रहिस हे, हमर इहाँ आते वैसे करके। अउ भूतेश्वर महादेव के दर्शन करे ला भी बोले हो संगवारी हो, तो अउ वहाँ से 100 किलोमीटर शायद आगे रहिस हे, 100 किलोमीटर या कतका, अब मैं एकदम से नहीं पता। बाकी वहाँ से दूरिहा रहिस हे, अउ ओतके म हमर हालत ख़राब हो गे रहिस हे, हमन ला शाम तक के, रात तक के घर जाना रहिस हे, ओकर वजह से अपन हिसाब किताब से ही चले हन। 5 बजे तक हमन चंपारण पहुँचे हन, और चंपारण में भी बहुत कुछ, जितना मैं सुने रहे ओतका कन अउ कुछ देखे ल नहीं मिले हे। बस जेन मेन मंदिर है ना, वहाँ पूजा के टाइम हमन पहुँचे हन 5 बजे, अउ गार्डन वार्डन है और बहुत सारा कुछ है, इसे कहिके मैं जितना सुने रहे ओतका कन देखे नहीं पाए। गार्डन वहाँ बहुत सुंदर है कहिथे, तो मैंने नहीं देख पाए हूँ। फिर रात तक हमन ह अपन एक दो फैमिली है वहाँ, वहाँ से हमन होते हुए फिर अपन घर आए हन। तो अब बता भी नहीं पाए हूँ, और जैसे कि मैं हमेशा बोलता हूँ कि गाड़ी में बैठे के बाद मोर दिमाग काम नहीं करे, मैं बस आँखी मूंदे मूंदे आता हूँ, आँखी मूंदे मूंदे जाता हूँ। ऐसे मन हो जाथे ना कि आज के बाद मैं कब्भू नहीं आऊँ, कब्भू नहीं आऊँ संग में, मतलब घूमे ला कहीं नहीं जाऊँ ऐसे करके। मैं कई बार बोलता हूँ कि आज के बाद मैं कहूँ नहीं जाऊँ दादा घूमे ला, खले मैं घरे में रह जाऊँ ऐसे कहिके। और कई बार घर के मन कही अब आज के बाद एला नहीं लाना है, संग में नहीं लाना है ऐसे कहिथे। लेकिन फिर वही बात हो जाथे कि चलो सब एक संग जाबो, इतका दिन के बाद जात हन कहीं करके। तो इसने करत करत मैं कई जगह घूम के घलक आ जाता हूँ। तो बस यही रीज़न है कि मैं ह अपन वीडियो में ध्यान नहीं दे पाए हूँ। अउ एक ठो वीडियो भी बना लिए रहे हूँ, जेन म मैं हा टाइटल म लिख के भेजने वाला रहे हूँ कि हमन हा राजिम जात हन, ऐसे करके। तो फिर होइस का है कि वीडियो ला मैं हा बनाए हूँ तुरंत तुरंत सुबह सुबह, अउ बनाए के बाद म तहन तुरंत हमन गाड़ी में बैठ गेन, अउ गाड़ी में बैठे के बाद जीतू जी ल मोबाइल ला धरा दे रहे हूँ, बोले हूँ कि लिख के पब्लिश कर देबे जी, तो ले बाद में कर दूँ कहिके। ओती बर अउ गे हन, तहन फिर नेट नहीं चलत रहिस ओती बर, नेटवर्क नहीं मिलिस हे, ओखर वजह से। अउ बाद ह तहन ले बादे होगे संगवारी हो, सीधा ओ मेर उतर, ओ मेर उतर, ऐसे कर करके तो आने जाना में ही टाइम लग जाथे। एक तो हमन इतका दूरिहा म रहिथन, है ना। तो एक कमेंट रहिस हे, हाँ, दीदी तोर चैनल ग्रो काबर नहीं होथे, ऐसे ही के। तो पता नहीं काबर नहीं होथे, शायद मैं एक्टिव नहीं हूँ अपन व्लॉगिंग में, ओखर वजह से कई दिन ले मोर वीडियो गैप हो जाथे, डेली नहीं डाल पाए। तो बहुत सारा अउ कुछ कुछ होही संगवारी हो, है ना। हमला लगत है कि अपन तरफ से कोशिश करत हन, अउ अभी भले ग्रो नहीं करत है, लेकिन मोला एक उम्मीद है कि एक दिन जरूर मोरो फैमिली जेन है वो कंप्लीट होही, महू ला प्ले बटन मिलही। तो आप मन ही ग्रो कर सकत हो मोर चैनल ला, है ना। देखो, लाइक, शेयर, सब्सक्राइब करहा, अउ जल्दी से 1 लाख सब्सक्राइबर पूरा करा। चिंटू लुकाए लुकाए देखथे हो मेरे ले, बहुत परेशान करत रहिस हे मेरा ना, वीडियो बनाने नहीं देत रहिस हे, तो अम्मा मेरे भेज दिए, तो मिले झांक झांक के देखा दे। तो वीडियो ला, मोर चैनल ला मतलब बहुत आगे बढ़ा संगवारी हो, है ना। अब आप मन से मिलबो हमन दूसरा व्लॉग मा, अच्छा से व्लॉग मा आप मन से फिर मुलाकात होही। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।